अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दुलाब जी नेक्स्ट एपिसोड जी ज़बरदस्त अपडेट तव्हां सां शेयर कंदासीं। जी हाँ दोस्तों तव्हां सोचे रहिया हूंदव छा अचण वारी एपिसोड में हाणे मुराद सां कहिड़ी हालत थियण वारी आहे ऐं शाहनवाज़ ख़ान गेम केॾी खेलण वारो आहे। शाहनवाज़ ख़ान दोस्तों हाणे फसाईंदो राज़न वारनि खे या मंसूर ख़ान खे। हाणे अली ख़ान खे जेको आहे राज़न जे मंसूर ख़ान जे दर ते मराईंदो या राज़न जे दर ते। अहिड़े हिसाब सां मुराद खे हुन चवंदो ॾिस तुंहिंजे भाउ खे जेको आहे हिननि मारियो आहे ऐं जीअं हू वरी मिटनि खे मारे छॾे अञा जहिड़ो वधे इहो कमु हाणे शाहनवाज़ ख़ान कराईंदो तोतल वारनि खां। ऐं होॾां वरी त ख़बर आहे तोतल जो दोस्त वेंदो आहे मंसूर ख़ान वटि। मंसूर ख़ान खे ऑफर ॾींदो आहे त असां तुंहिंजे लाइ कमु करण लाइ तयारु आहियूं। हू चवंदो आहे पैसनि ते माण्हू जाफ़र मराईंदो आहे मां न हितां हलिया वञो। ऐं सोडल बि मिलंदो आहे मंसूर ख़ान सां उन सां हाल हक़ीक़त कंदो आहे जेको कुझु हुन क़दम खयो आहे उन खे इहा ॻाल्हि कंदो आहे तूं जेको आहे शादी कजांइ ऐं जेको आहे न ककर जी भेण सां असां हुन तलाक वठारींदासीं ऐं मूंसां इहो सौदो डन कर ऐं मुंहिंजी मदद बि कर। ऐं हू चवंदो मां अहिड़ो कमु न कंदुमि इहो मां तोसां सौदो बि न कंदुमि जेको थी वियो सो थी वियो। मंसूर ख़ान खां मदद बि घुरंदो ऐं उन सां ऑफर बि कंदो। अहिड़े हिसाब सां जेको आहे न हाणे ज़बरदस्त कमु थियण वारा आहिनि नेक्स्ट एपिसोड में दोस्तों।